हा। एक दी भजनेर काई को अवकाश लेतानी मार कार्यक्रमेन म आभारी लिखजू। गोपाल कृष्ण भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। ओ क मारू ए सगुणा मावेली। ओ नाक मारू पोवारी मावेली। बाबा। आओ दोया जो भजने माहे हो रहे। ए समाजेरी मावेली। बाबा। ओ नाक मारू सामकी मावेली। तोरो भोजन जेतन खरागी हो रहे। ए समाजेरी मावेली गजरा तोरे। ओ नाक मारू शिकारेरी मावेली। तीनी देवेरो दत्त बणाई हो रहे। ए मावरेरी मावेली गजरा। ओ नाक मारू दल मेवाळ मावेली। बाबा। पैदा करन जगवतारी हो रहे। ए दल मेवाळ मावेली गजरा। हो। समाजेन साजरीक छ भगवानेर भजन। तेरी कोटी पाप कट जाए, भजन करे एक घड़ी रे राम। सासीज महाराज। ई जन्म अनमोल मळो छ। घड़ी घड़ी मळेवाळो कोनी। घड़ी घड़ी मळेवाळो छेनी, मळेवाळो। आडे रामजी यंदा। आडे रामजी। यंदा, यंदा। हा, वर सब सारी पुरो छ। हा, आडे रामजी राणा रेंदा, हमारा भाई मित्र सामती 100 रुपया देना है, धन्यवाद। चालू कामेन सुरुवात। कत जलमो भीमा रो छोरा रे, कत वाजता रे थाळी नंगारा। कत रमरो भीमा रो छोरा रे, कत वाजरो थाळी नंगारा। ओ कत रमरो भीमा रो छोरा रे, कत वाजरो थाळी नंगारा। ओ कत रमरो भीमा रो छोरा रे, कत वाजरो थाळी नगारा। कत रमरो परसुरो छोरा रे, कत वाजरो थाळी नगारा। ओ, आपणे समाजेर माय थाळी नगारार आवाज कोनी वेतो तो। हाव नी, मालम कोनी रे महाराज। काईच कोनी रे। काई छेनी सेवालाल, न बताव तो आपणे काई मालम रे। आडे दशरथ कारभारी, आडे दशरथ राहणार नरसापूर कारभारी, ओर सामती 50 रुपया देण्याचे धन्यवाद। चालू कामेन सुरुवात। 11 वरसेर उमरेर माई, दिदो बापेरी लकड़ी हाते माई। जसो चमको गोरु मातारा रे, कत वाजरो सखा बेंदून सोबत लेलदो। लेलदो महाराज। गावडी छोडेन जंगलेम चलो गो। चलेगो, चलेगो। फर्स्ट बार छिचारून मालम छेचा। छेनी। दाडी दोपरेर बाटी लेन जायवाळ। हाव नी। जना सेवा भायान केलाग, सेव्या। आओ। जाधव प्रभू नरसापूर। जाधव प्रभू। नरसापूर। जाधव प्रभू राणा नरसापूर, वो सामती 10 रुपया देना छ, धन्यवाद। चालू कामेर सुरुवात। हा। छिचार केलाग, भाया। हो। हमार बाटी लायेर केलाग टेम वेगी छ, बाटी लेन जावाचा। हा। जना सेवालाल केलागो, आज बाटी लेन जायेर छेचा। छे महाराज। अरे काय कर्या? हा। एक नमस्कार केलागो, दुसरो आज केलागो, दुसरो कार्य करेर छ, दुसरो कार्य करेरो। छोडो भाटा लावो देखन। लायो सागुनारो पान बजायेन। जना भाटारो वाजो नंगारा रे कत। अरे भाई बाबा, कत रमरो परसुरो छोरा रे कत। हो, हो, छोडो भाटा लियाये, हा। सागनार पान तोडन दे दिने। लियाये महाराज। ढाकडार पान तोडतानी भायान दे दिने। दे दिने, दे दिने। अन असी टाळ वाजायन लागी। हाव ने। झांझे वाजायन लागी। झांझे वाजायन लागी। जना सद्गुरु सेवालाल माऊली। हा। वो सेवा भा जगदंबा देवीन हाक मारेन लागो, हाक मारेन लागो। लाये धूड यादी सोरन। आज करा देवीरो पूजन। जना खिचडेरो भोग लगारो रे कत रमरो। हो, हो, हो। राठोड रुईदास हरकापूर। राठोड रुईदास। राठोड रुईदास सरपंच। राहणार हरकापूर। हा, राहणार हरकापूर, वोर सामती 100 रुपया देना छ। धन्यवाद। चालू कामेन सुरुवात। जना सवे सेवालाल। हा। धुडेर कांगो काला बनायो। बणा नाको। देवीन भोग लगायो, सगुणी। ओ याडी परसण वेजो। आजो परसण वेजो। हा। पिवळो जरद बणगो सीरा। हा। केरे गोपाल भजन करा। चंदन खोळामा घोरो नंगारा रे कत वाजो रे ताळी नगारा। अरे भाई बाबा, कत रमरो परसुरो छोरा रे कत वाजो रो ताळी नगारा। हो, हो, हो। असो वाजा वाजगो। सेवा भाया देवीन हाक मारेन लागो, ए या। ए याडी। हाक मारुए सगुणा मावे। अरे नामेरो न वाजा वाजो ए हो रे। ए राजन मावे। हा। हो, सगुणा रूपेर माई सेवा भा देवीन बला लीधो। बला लीधो महाराज। धूड मोटीरो सिरा करगो। धुडेरो सिरा बणा नाको। अन ऊज नंगारा आज कांगो समाजेर माई वाजतो हिंडरो, वाजतो। हा, अर असो प्रकारेती, वोर हिसाबेती ये गामेर नंगरीर माई जतानु कार्य चालिये। हा। जतानी समाधान जीवन माई रिये, एकन एक प्रेम दिये तो मीठो दाग लागिये, मीठो दाग लागिये। नितर कुछ भी नहीं तेरा न मेरा, कुछ भी नहीं तेरा न मेरा। घर छेनी तारो मारो र पामणो, केरे भरोसे पण तरो र। घर छेनी तारो मारो र पामणो। हा। ए, घर छेनी तारो मारो रे पामणो, केरे भरोसे बना तारो रे। घर आडे रवि। राहणार वाघधरी, ओर सामती 50 रुपया देन आयो छ, धन्यवाद। चालू कामेन सुरुवात। अरे पामणा आये छ रे। हा ने। कना जावा तो यार खबर लागे कोनी रे, खबर लागे कोनी। घर छेनी तारो मारो रे पामणो। घर छेनी तारो मारो रे पामणो। ओ, दिटो काई भिया राजा गोपीचंदेन। 1600 सैली वेती 1200 राणी ओन। वाटे पे अंगार ओन लागो रे पामणो। घर छेनी तारो मारो रे पामणो। हो, पुली मडक नागुराव। कतरा साल? हा, पुली मडक नागुराव भाई मित्र सामती 100 रुपया देन आयो छ, धन्यवाद। चालू कामेन सुरुवात। घर छेनी तारो मारो रे पामणो, केरे भरोसे जारो। केरे भरोसे नाचरो। घडी का नाही भरोसा पराणी। हा। घडी रो छेनी भरोसो, छेनी भरोसो। गोपीचंद राजान। हा। 14 चौकडी राज, 52 लाख फौज, नौ गजे पर नौबत बाजे, 9 लाख हाथी घोड। हा। ओन छोडतानी राजा जंगले मा गो, भेनेर देसेन जाणो कोनी, जालिंदर महाराजेर श्राप लागी। लागी। अंगार लागो, अंगार। लागो। दमालेर माई बळतो जारो राजा। हा। कागला घुड आतानी मासेन खायन लागे। जना राजा केलागो, मार दी आखीने लेणे काढो, मार भेनेन देखूचू, भेनेन। हा, देखलो। करतानी संत केगे, ये भगवानेर नामेर माई मन झिजाल। हा। दन रात जागृती करल, प्रेम द, प्रेम ल। नानक्या पणेती चाल रे जगेमा, काटा भंजेनी काटा। भंजेनी। कौन है तुम्हारे जगत में, कौन है तुम्हारे? कुण छ रे तारो जगेमा? कौन है तुम्हारे? कौन है तुम्हारे जगत में? कौन है तुम्हारे? हो, हो, केरी कोई छेनी रे, आयो वसो जाणो लागच। जाणो लागच। हाथ बंध के आया मुसाफिर, हाथ पसर के गया। हा नी। मुठी बंद ताणी आयचा आणि हात पसरते जाया। हा नी। केरी काई ले जायेवाळ छेनी, एक काई करेर छ। हा। भलाई मरजो, पण नाम लार अमर करजो, अमर। करजो। कौन है तुम्हारे जगत में, कौन है तुम्हारे? ए, कौन है तुम्हारे जगत में, कौन है तुम्हारे? धन दौलत सब मेरा मेरा, आया पराणी अकेला सारा। आया पराणी रे अकेला सारा। आया पराणी रे अकेला सारा। घड़ी गई जब पछताए सजन रे, कौन है तुम्हारे? कौन है तुम्हारे जगत में? कौन है तुम्हारे? धन संपत्ति आवडा कमाए जकोण हरिचंद राजा, 1.25 मण सोनो दान करेवाळो। एक दन गुरु मंडळी मा वात लागी, विश्वामित्र ऋषी केलागो। हा। पुरतीर माय केलागो, कोई भाग्यवान छेनी भा केलागो। जना वशिष्ठ ऋषी काई केलागो, ए महाराज, मारो हरिचंद राजा दनेर 1.25 मण सोनो दान करच केलागो। सासीच महाराज। तो विश्वामित्रन एकदम रीस आवगी, 1.25 मण सोनो दान करेवाळो माटी कसक न पवित्र वे केताणी वन रातेर माई सपनेम जाताणी दान मांग लिदो, दान। मांगो। दान मांगो तो मांगो, असो वर मांगो। नऊ खंडी पृथ्वीर बार जान वन अन्नदान खायरो आडर मळो, आडर। मळो। कोण आये तुम्हारे जगत में? कोण आये तुम्हारे? हाँ, कोण आये तुम्हारे जगत में? कोण आये तुम्हारे? ए, माता रोवे बारो बार, भेन रोवतार सण तेवार। भेन रोवतार सण तेवार, भेन रोवतार सण तेवार। नार रोये तीन दन के मुसाफिर, कोण आये तुम्हारे? ये कोण आये तुम्हारे जगत में, कोण आये तुम्हारे? जाधव रोहिदास धडोंदा। बरं, हानू केदन रे? हा, जाधव रोहिदास, राहणार धडोंदा, वोर सामती 20 रुपया देण्याचे, धन्यवाद। चालू कामेन सुरुवात। वेगो नी? मार कार्यक्रम वेगो काय? एकला, एकला। हा, एक मिनिट। हा, हा, और बात। चिमनगुडी वाळा केदा का? हा? चिमनगुडी वाळा केदा। हा, तू मार टेम कनी जाव, मन भी ठीक। हा। टेम आधो घंटा जगत नी रे। करतानी आपणे समाजेर माई। हा। ई माता रोये बारो बार, भेन रोये सन तेवार, तनकी जोर रोये तीन दन बेटा, रेगी मेरी आस। हा। ई आस लार लांब खूब छ। जना आंग जमानेमा छोरीन का को हातेन डोरण भांदते ते, गळेन डोरण भांदते ते। हा। वो खूब मोट रामायण छ वो। वतरा रामायण काढेन टेम छे चा। पछ वो रामायणेर वृत्र काय के, छोरी आंगे काय बोली? काय बोली महाराज? साहेबा रे, मार याडीरो हटको, मार बापेरो हटको, ए कोनी मानो साहेबा, आज करबो केरो हवालो रे। ओ साहेबा रे। अरे भाई वाह, मार याडीरो परको, मार बापेरो परको, कोनी मानो साहेबा, आज करगो केरो हवालो। हो। चले चलो घोडो भिडो रे। वो भिडेर वात छे नी। हा, तो वो आपण ढावलामा बोलतानी व्यर्थ गमाली ते, पण संस्कृतीर माई भजन कोनी का, बाई मनक्या काढी कोण भजन। आज उंदून लागू कोनी वेरो, कतीच कोर अंत लागरो कोनी, अतरा वो धार्मिक भजन काढ मेली छे। हा नी महाराज। कोनी काय? हा। बाप परको मारो वीरा परको। तेरे पछ आंगणो कुंडेन बेटो। आज नाळ किसी उमरेमा मेलगो रे। मार याडीरो हटको, मार बापेरो हटको, ए कोनी मानो साहेबा, आज करगो केरो हवालो। हा। छोरी गीत बोलत नी रे, जंगल बळतो जगत, गटला बळतो जगत जगत छ। हाव नी। पण ई आत्मा बळत कोण, कोण वळखच? कोण वळखच? कोण वळखो रे ना, कोई वळखो कोनी। हाव नी। काच उमरेमा फूटगो घडिया। आजूबाजू देख तार नंदर मरगी। बोल ज्ञानी बोल। सारी जलमेरो कड़ा बोला गोरा। हा, मार। कोनी मानो साहेबा। आज करगो केरो आवाली। हो, हो, हो। आडे गोरू, राणा नरसापूर, बोर। अरे, सीधो बोलन का हाताड़ी सुंदर कोनी है? आडे मनुबाई। हा, मार पोती। वोर सामती 20 रुपया देन आये छ, धन्यवाद। चालू कामेन सुरुवात। ई नानक्याचो घडिया, ठोकरेर विसारो लाग जा, ये घडियार भरोसो छेनी, घडियार भरोसो। जरा संत के मेले छ। तो भगवानेर भजन कर। येर माई नाम लांबा, अमर रे अमर। करतानी संत के जागृती कसन रकाडा। भगवान काई कत मंगल तोडेर छ, वत तोड नाकच। हाव नी महाराज। घडेवाळो घडिया घडगो छ, लागी ठोकर वाटे प फूटगो छ। घडेवाळो घडिया घडगो छ, लागी ठोकर वाटे पडगो छ। ए घडेवाळो घडिया घडगो छ, लागी ठोकर वाटे प फूटगो छ। घडेवाळो घडिया घडगो छ, लागी ठोकर वाटे प फूटगो छ। हो, ई जीवरो जीवरो घडिया छ रे, ई कत ठोकरेर विसारो लागा, कत फुट जा जेरो भरोसो छे चा? छेनी, छेनी। हा, मन अनुभव कळगो। हाव नी। ई कुकाई वाते ती होटो गोन काय नको, ये भजन बोलतो डोकरो हिंडरो छी, नी तर सेर आंग मारज मर जावळ रे राख। हा। पण ना, ई जागृती आमरो रे नाम केतानी, बाकी ये जागे पर रे। हाव नी। निशानी करतानी भजन करणो वेगो, भजन करणो वेगो। घडेवाळो घडिया घडगो छ, लागी ठोकर वाटे पडगो छ। घडेवाळो घडिया घडगो छ, लागी ठोकर वाटे प फूटगो छ। ओ, फुट जा घडिया वो जुट्यावाळो छे चा? जुटेनी, जुटेनी महाराज। कतराई संत रे द, भगवान रे द, कोई रे द, भलाई घडिया एक गुणा फुटगो तो वो जुटेवाळो छेनी। जुटेनी। ही एक बजे नानक्याचो खोका मारो बोका निकळगो। हा। येन कोई ढेई पकडेवाळ छेनी, पकडेवाळ। आचे। हाक मारवे सगुणा मावे। ओळो मांडू छू ज्ञान देजो ए हो रे। ए सगुणा मावे। हो, एक विचार तमेन कूछू म। आतच कोनी, आतच खूप केन लागो केतानी मत समजो तम। म हा प्रत्येक गामेर घरेमा टांडेम कूछू, ई वाजा गाजा सेर माईज वेवाळो छ। आतच वेरो केतानी कोनी मत समजो। पण ना हमारा आवडा काई नापणो छ, नानक्यापणो छ ई। हा? अतरा काई हम गरीब मनक्या। एक नारळ। महाराज मत कर। पण ये हनु काय अतरा काय गलती करली ती म? अरे सेर आंग बाटी खाऊन जरा हरी महाराज आवणो। हरी महाराज आवणो। परवाती चाय बी पियत नी, हरी महाराज आवणो। अरे महाराजन काय मुणांगले जातानी चोर नाको चोक। हा। अरे हनु कोनी करो, मत करो। ई काई दायली वात छ? कतरे माई नानक्यासो आवडा को काकरा आकीती दिखा जावच, वर पटको विणन फेक दाचा, जू मन का फेकते हिंडरे छो तम? म हनु फेकून लाभेवाळो म चीज लाभरो छू। लाल महाराज की जय। आई भडा तम।